जिसलै मता पाप होए, उसलै बरखा बंद होई, काल पौंदा, हाहाकार मची गेई। राजे दशरथ दे राज विच भी बरखा बंद होई। इक बारी काल पेआ। जिसलै काल पेआ ते त्रिड्डे जेह्ड़े बड़े होई, त्रिड्डे जेह्ड़े बंदे गी खाने गी शुरू होई। राजे दशरथ ने भी गुरु वशिष्ठ गी पुच्छेआ, "महाराज जी, एह् काल कि'यां पेई गेआ?" उन्नै आखेआ, "राजा, एह् शनि दा कोप ऐ, शनि दे कोप कन्नै काल पेआ।" ते राजा दशरथ धनुष बाण लेइयै ना शनि कन्नै युद्ध करन चली गे। इन्ना शूरवीर राजा हा दशरथ, राम जी दा पिता। धनुष बाण लेआ, आखन लगा, "जे शनि दी वजह कन्नै काल पवा दा ऐ, शनि दी वजह कन्नै मेरी प्रजा भुक्खी मरा दी ऐ, जिसलै बरखा नहीं होग ते हाहाकार मची जाग। तो मैं शनि कन्नै युद्ध करंग।" आखदे धनुष बाण लेआ ते शनि पर ब्रह्मास्त्र छोड़ी ओड़ेआ। जिसलै शनि पर ब्रह्मास्त्र छोड़ेआ ते शनि हत्थ जोड़ियै राजे दशरथ दे पैरें डिग्गी पेआ। ते फिर राजे दशरथ ने ओह् ब्रह्मास्त्र वापस लेआ। शनि ने एह् गल्ल आखी कि मी निं तुगी भाई सतांदा, पर उ'आं मना बिच गल्ल रक्खी लेई कि धरती दा राजा ते मी ग्रैह्, मिगी ललकारेआ निं। जिसलै दशरथ राजे ने शनि आह्ले पासै पिट्ठ कीती ना, वापस आन लगा, ते शनि ने दृष्टि पाई, राजा दशरथ स्वर्ग बिचों लोट पोट होए दे रथ समेत ख'ल्ल डिग्गा दा। शनि दा असर ते होंदा ना, शनि दी दृष्टि गै ऐसी ऐ। लोट पोट होए दा इ'यां ख'ल्ल आवा दा हा। उत्थै कुतै गिद्धराज जटाजू दिक्खा दा हा। गिद्धराज जटाजू ने सोचेआ कि सूरजवंशी राजा दशरथ जे धरती पर इ'यां डिग्गेआ, एह् ते चकनाचूर होई जाग, एह् ते मरी जाग। एह्दे घर ते भगवान ने अवतार लैना। गिद्धराज जटाजू ने राजे दशरथ गी डिगदे गी अपने परें उप्पर रक्खी ओड़ेआ। अपने परें उप्पर रक्खियै ते आस्ता आस्ता धरती पर छोड़ेआ। वैसे राजा बेहोश होई गेदा हा, भुआंडरियां लेई लेई। अपने परें कन्नै गिद्धराज जटाजू ने पक्खी झोली, मुंहा च पानी पाया। कुछ समें बाद राजे दशरथ गी होश आई। जिसलै होश आई ना, ते राजा दशरथ दानी बड़ा हा, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर बचन ना जाए। रघु जेह्ड़ा ऐ राजे दशरथ दा दादा हा। आखदे उस्सै समें राजे दशरथ ने आखेआ, "मेरी रक्षा कु'न कीती ऐ, मिगी कु'न बचाया ऐ?" उन्नै आखेआ, "राजा, तू उप्परा डिग्गा दा हा ते मी तुगी दिक्खियै ते," उन्नै आखेआ, "तू मेरी जान बचाई ऐ, तू मेरे प्राण बचाए न, मैं अयोध्या दा राजा आं, कोई मेरे कोल वरदान मंगी।" जटाजू ने आखेआ कि वरदान कुछ मंगी लै। उन्नै आखेआ, "फिर मिगी देना ऐ ते जेह्ड़ा सब तों बड्डा पुत्तर होग, ओह् मेरा होग, मिगी वचन दे।" जटाजू जेह्ड़ी गिद्ध होंदी, गिद्ध, एह्दी बड़ी दूर दी सोच होंदी। उसी पता हा कि एह्दे घर जेह्ड़ा पुत्तर होना ऐ, ओह् भगवान होना। ते में मास खाने आह्ला पक्षी आं, इ'यां मेरी मुक्ति ते होनी नेईं, कुतै नरका च जाना में। ते की निं अपनी मुक्ति कराई लै?" उन्नै आखेआ, "जेह्ड़ा बड्डा पुत्तर होग तेरे घर, ओह् वचन दे कि ओह् मिगी देई ओड़गा।" राजे दशरथ ने आखेआ, "भी अजें ते मेरे पुत्तर है गै नेईं कोई बी, पर जा, जिसलै होग ते जेह्ड़ा बड्डा पुत्तर होग, ओह् तेरा।" जिसलै वचन देई ओड़ेआ, कुछ समें बाद राजा दशरथ दे घर औलाद नेईं ही है, 60 साल होई गेदे हे। इक दिन राजा दशरथ दुखी होइयै ते अपने गुरु वशिष्ठ कोल गेआ, आखन लगा, "गुरु जी, मेरे औलाद नेईं है, संतान नेईं है, ते संतान दे बगैर घर बी खाने गी पौंदा, घरा दी बी शोभा कोई नेईं होंदी, घरा च बच्चे गै नेईं खेलन ते घर केह् करदा, घर बी इ'यां बनी जंदा, बच्चे कन्नै घरा दी रौनक होंदी। ते केह् महाराज जी, मेरे पुत्तर नेईं है कोई।" उन्नै आखेआ, "राजा, तेरे चार पुत्तर होने, चिंता नेईं कर, चार पुत्तर होने न, पर तू इक पुत्तर प्राप्ति लेई जग कर। ओह् जग तेरा कोई साधु कराग, जेह्ड़ा ब्रह्मचारी होग, जिन्न सिर्फ गवा दा गै दुद्ध पीते दा होग, जिन्न अन्न गी चक्खे दा बी नेईं होग, ओह् सरंगी रिशी।" गुरु वशिष्ठ बी कराई सकदे हे, पर ओह् ब्राह्मण चाहिदा हा जिन्न अन्न चक्खे दा बी नेईं, गऊ दे दुद्ध कन्नै गै अपना पालन कीते दा हा। ओह् सरंगी रिशी आए ते सरंगी रिशी ने राजे दशरथ दा यज्ञ कराया। जिस दिन यज्ञ दी पूर्ण आहुति ही, उस दिन यज्ञशाला विचू, कुंड विचू अग्नि भगवान प्रगट होए। अग्नि भगवान प्रगट होए। अग्नि भगवान ने हत्था विच खीर फड़ी दी, राजे दशरथ गी फड़ाई। जिसलै कोई अस शैल पूजा करचै ना, मन लाइयै, कोई बी कर्म जेह्ड़ा इ'यां मन चित्त लाइयै करचै, ते फिर भगवान उस कर्म दा फल सानू पूरा पूरा दिंदा। जिसलै साढ़ी श्रद्धा दे विच कोई कमी होए, फिर साढ़ा फल नेईं सानू लभदा। श्रद्धा होंदी चाऽ, चाऽ कन्नै जेह्ड़ा कर्म कीता जाए, ओह्दे च भगवान पूरा पूरा बंदे दा साथ दिंदा ऐ। ते कुछ करदे न, लेकिन ओह्दे च चाऽ नेईं होंदा, ओह् बंदे दा खर्चा बी होई जंदा ते बंदे गी फायदा बी नेईं होंदा। लेकिन उस समें राजे दशरथ ने मन चित्त लाइयै जिसलै जग कीता ते अग्नि भगवान ने खीर दित्ती। राजे ने उस खीर दे दो हिस्से कीते, चरू दे। इक बड्डी पत्नी कौशल्या गी देई ओड़ेआ, इक कैकेयी गी देई ओड़ेआ। इक पत्नी राजे दी होर ही सुमित्रा, उसी नेईं उन्न दित्ता राजे। पर दिक्खो, कौशल्या ते कैकेयी कैसियां, प्रेम हुंदा, किन्ना प्रेम हा तिन्ने रानियें दा। उ'नें सोचेआ, राजे ने ते हैनी दित्ता उसी, पर ओह् बी साढ़ी भैन ऐ, साढ़े आंगर लेखा ऐ। इ'यै नेह् लोकें दे घर गै होंदा, जेह्ड़े कुसा दा दुख नेईं करदे, जेह्ड़े सारें आंगर इ'यां समझदे कि जि'यां सानू दुख होंदा, इ'यां दूए गी होंदा। ओह् बंदा साधु होंदा ऐ, संत होंदा ऐ। जेह्ड़ा पर हित लेई सोचे, उसी संत बनाई ओड़दे न। बैर बरोध करने, ईर्ष्या करने, दुख भुक्ख करने, एह् कोई जीवन थोड़े ऐ, एह् ते पशुएं दा जीवन ऐ। पशु इक दूए कोलू घाऽ पट्ठा लैंदे ते इक दूए गी सिंग मारदे। ते अस बी केह् करने आं, घरा च दो चार जी होन, इक दूए कन्नै ईर्ष्या करने आं, दुख करने आं, बैर बरोध करने आं। इंसान दे अंदर प्रेम होना चाहिदा, प्रेम बिच गै राम ऐ। चुपाई नहीं होंदी ऐ। राम ही केवल प्रेम प्यारा ते जान ही ले कोई जाननहारा। श्री राम जय राम। जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। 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 मैं सना दा हा कि कौशल्या ने भी अपनी चरू दा दो हिस्से कीते ते अद्धा हिस्सा सुमित्रा गी देई ओड़ेआ। किन्ना प्यार होंदा। ते कैकेयी ने भी अपने दो हिस्से कीते, अद्धा हिस्सा सुमित्रा गी देई ओड़ेआ। कोई दुख नहीं। इ'यै नेह् लोकें दे घर भगवान की नहीं औग महाराज जी? जिस बंदे दे अंदर प्रेम ऐ, उत्थे भगवान औंदा। एह् चौपाई बोली ऐ ना, राम ही केवल प्रेम प्यारा। राम गी ना साढ़े पैसे दी भुक्ख, क्योंकि लक्ष्मीपति ऐ ओह्। लक्ष्मी ते ओह्दे पैर दबांदी रौंह्दी ऐ। साढ़े 10-20 रपेऽ दा भुक्खा थोड़े ऐ ओह्। ते राम गी ना कोई साढ़े चुबारे चाहिदे, भिल्लनी दे कक्खें दी गुल्ली च चली गेआ ओह्। राम ही केवल प्रेम प्यार। जिसलै अस प्रेम हिरदे बिच बसागे ना, ते साढ़े घर भी राम औग। चाहे पुत्तर बनी औग, जेह्ड़ा पुत्तर मां प्यो दी सेवा करा दा, जेह्ड़ा पुत्तर मां प्यो दी आज्ञा दा पालन करा दा, हैं, ओह् राम ते है। राम दे केह् संस्कार? इ'यै ते संस्कार न राम दे। ओह् राम ते है। उस्सै समें आखदे राजे दशरथ दे घर चार पुत्तर होए। जिसलै चार पुत्तर होए ना, बड्डा जेह्ड़ा ओह् भगवान हा। खैर, चारे गै भगवान हा। बड्डा भगवान हा ते भरत जेह्ड़ा ओह् भगवान दे हत्था च शंख, शंख दा अवतार ऐ। तुस भगवान नारायण दा फोटो दिक्खेआ ना, चार बाह्मां, इक हत्था च शंख, इक हत्था च सुदर्शन चक्र, इक हत्था च सुदर्शन चक्र, इक हत्था च शंख, इक हत्था च पद्म, शंख, चक्र, गदा, पद्म। तो आखदे जेह्ड़ा भरत हा, ओह् शंख दा अवतार ऐ। जेह्ड़ा शत्रुघ्न ऐ, ओह् सुदर्शन चक्र दा अवतार ऐ। जेह्ड़ा लक्ष्मण ऐ, ओह् शेषनाग दा अवतार ऐ, जेह्दे उप्पर भगवान लेटे दे होंदे। मतलब, चारे भगवान दा गै रूप ऐ। ते जिसलै चार पुत्तर होए, राजे दशरथ दे घर बड़ियां बधाइयां बज्जा दियां, बड़ियां खुशियां मना दे। महाराज जी, किलो किलोमीटर लैनां लग्गी गेइयां राम दे दर्शन करने लेई। बड़ी खुशी मनाई जा रही। उस खुशी दे समें जटाजू आई। जटाजू ने मंगे दा हा ना कि बड्डा पुत्तर मेरा। जटाजू आया। जिसलै जटाजू आया ते जटाजू ने सोचेआ, "मैं गिद्ध पक्षी आं, मांस खाने आह्ला।" इक मौके साधु ब्राह्मण कट्ठे होए दे न भगवान गी दर्शन करने लेई। राजा खु'ल्ला दान देआ दा ऐ, जे मिम्मी गेआ ते मैं नैश आं। मेरा इस मौके जाना शुभ नहीं है, क्योंकि मैं नैश हां। कैसी गल्ल ऐ, जेह्ड़ा बंदा भगवान दे लाग्गे पुज्जी जंदा, उस बंदे गी अपने च बी अवगुण लभदा, उसी कदें कुसै च अवगुण नहीं लभदा। जेह्ड़ा बंदा भगवान गी पाई लैंदा, उसी हमेशा कमियां अपने च लभदियां, दूए च उसी लभदियां नहीं। आखन लगा, "मैं नैश हां, जे मैं अग्गें गेआ ते मेरे जाने कन्नै कुतै इस खुशी दे बिच कोई भंग निं पेई जाए।" ते सरजू दे कंढे गै बेही गे। जिसलै सारे बधाइयां देई ओड़ियां, सारे लोकें खुशी मनाई लेई। फिर जटाजू ने सुनेहा भेजेआ दशरथ गी कि राजा, तुगी जटाजू मिलने वास्ते सरजू दे कंढे आया। जिसलै राजा दशरथ दा परोपकार चेता करियै कि इन्न मेरी जान बचाई ही, इन्न मेरे प्राण बचाए हे। राजा दशरथ जिसलै जटाजू गी मिलन गेआ ते उन्नै आखेआ, "बोलो महाराज, में तुसेंगी केह् देआं? अज्ज मेरे घर पुत्तर होए दे न, मी कुसै गी बी घरा खाल्ली निं जान देआ दा, खूब दान देआ दा, तुसेंगी केह् देआं?" उन्नै आखेआ, "मिगी तेरा बड्डा पुत्तर चाहिदा, राम, क्यों कि तू मेरे कन्नै वचन कीता हा कि राम तुगी मी देग।" जिसलै आखेआ बड्डा पुत्तर, ते राजे दशरथ ने सोचेआ, गुरु वशिष्ठ गी पुच्छेआ कि महाराज जी, इक समें जटाजू ने मेरी जान बचाई ही, मी उसी वचन दित्ता हा, तू मेरे घर पुत्तर नहीं, कि बड्डा पुत्तर तेरा होग। ते महाराज जी, हून मेरा देने ही मन नहीं करा दा, क्योंकि राम ते मेरे प्राण न। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "तू केह्ड़े वंश च आ?" "रघुवंश।" रघु ओह् राजा हा, तेरा परदादा हा, कि जेह्दे घर आए दा कोई बंदा खाली नहीं जंदा। प्राण चली जंदे हे, पर वचन नहीं जंदे। उस रघुवंश च तू जे पैदा होए दा, जे तू अज्ज ना कीती, ते तू अपने पिछले भी नरका ही लेई जागा। क्योंकि जिसले अस कोई भैड़ा कर्म करने आं, ते साढ़े पितर भी धामां मारियै रोंदे न, ओह् भी दुखी होंदे न। जिसले अस कोई अच्छा कर्म करने आं, ते साढ़े पितर भी खुश होंदे न। इस करियै ऐसा नलायक कम्म कोई नहीं करना, ऐसा गंदा कम्म कोई नहीं करना कि जेह्दे कन्नै साढ़े पूर्वजें गी कोई कलंक लग्गे, साढ़े पूर्वज भी आनियै ते सानू धामां मारी मारियै रोन। ते उन्नै आखेआ, "दशरथ, जे तू वचन दित्ते दा ऐ, ते रघुवंश दा वचन गै चलदा आया, प्राण नहीं, देई ओड़े राम।" उसले राजा दशरथ राम गी चुक्कियै ना ते जटाजू गी दिंदा ऐ सरजू दे कंढे। जिसलै जटाजू गी दिंदा ना, ते जटाजू केह् करदा कि राम गी पैंचड़े च फसांदा, पैंचड़े च, ते उड्डी जंदा। जिसलै उड्डी जंदा, जिसलै थोड़ी जेही दूर पुजदा ना, तमसा नदी दे किनारे, ते राम चतुर्भुज रूप धारण कर लैंदा, नारायण रूप धारण कर लैंदा। इन्ने आह्ले बाल उप्परा भगवान दा रूप धारण कर लैंदा। जिसलै भगवान दा रूप धारण कर लिया, शंख चक्र गदा पद्मधारी भगवान बनिए, ते जटाजू ने प्रार्थना की। जटाजू ने केह् आखेआ? जटाजू गी पता लग्गी गेआ कि भगवान, एह् रब ऐ। भगवान ने आखेआ, "जटाजू, कुछ मंग, मी अजे बड़ी लीला करनी ऐ, कुछ मंग।" आखन लगा, "प्रभु, मी मास खाने आह्ला पक्षी आं, मेरा उद्धार नहीं होना, गिद्ध पक्षी नीच होंदा ऐ। प्रभु, मिगी एह् वचन देओ कि जि'यां इक पुत्तर अपने पिता दे 10 दिन करदा ऐ, भुंगी बन्नियै, जि'यां इक पुत्तर पिता दे 10 दिन करदा ऐ, भुंगी बन्नियै पूरा कर्म करदा ऐ, प्रभु, मिगी एह् वचन देओ कि जिसले भी मेरे प्राण जा दे होन, जिसले भी मेरे प्राण जा दे होन, ते मरदे मरदे मेरी अक्खियें दे सामने तुस होवो, तुस होवो, ते मी थुआड़ी गोदी विच प्राण छोड़ां। गोदी विच प्राण छोड़ने दे बाद च जि'यां पुत्तर पिता दे 10 दिन करदा, इ'यां मेरी कर्म क्रिया तुस करो भगवान।" भगवान ने आखेआ, "जा जटाजू, हून मिगी इ'यां कर, मी तेरे कन्नै वचन रेहा, अपने पिता दा नहीं मी करंग, अपने पिता दा नहीं करंग, पर तेरा पुत्तर बनियै पूरा कर्म करंग। हून मिगी पैंचरे च फसा ते वापस अयोध्या छोड़ी ओड़।" जटाजू ने फिर पैंचरे च राम गी पाया, राम ने फिर निक्का जेहा रूप बनाया, पैंचले च पाया ते राजे दशरथ कोल देई आया। आखन लगा, "राजा, दर्शन करी लेदे हन भगवान दे ओह्दे च।" आखन लगा, "राजा, में पक्षी आं, में कि'यां पालङ इसी? मेरे कोल कि'यां पली सकदा ऐ? पुत्तर एह् मेरा गै रेहा, पर तू पालियै मिगी देई ओड़े, बड्डा करियै मिगी देई ओड़े।" राम ने समझाया हा। उस्सा मौके जटाजू फिर राम गी दशरथ गी देई गेआ, पर वचन होए दा हा कि जिसले मेरे अंतिम समां औग ते अग्गे तूं औग। क्यों? दिक्खो, उस राजे दशरथ दा, सोहने फुल्ल बे गलाब देआ, सोहने जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। दिक्खी लैओ, मैं कंबल लेइयै अंदर सुत्ता ते धुप्प चढ़ी गेई। जिसलै मैं आया ते उसलै बरखा च निक्की निक्की कणियां पवा दियां। मैं सोचेआ नैस नहीं ऐ, मैं लेआ कंबल ते उप्पर ते लग्गेआ सेई। कैली कि इन्ना बंदोबस्त कीते दा साहब ने, लंगर उद्धर बना दे, टैंट लाए दे। मैं आखेआ जे मैं कंबल लेइयै सुत्ता नहीं ते बरखा पौंदी रौह्नी ऐ। ते साबनी दा ते मान साहब दा दुखी होना ऐ। मैं सुत्ता ते महाराज दिक्खो निंबल होई गेआ। इस करियै मिगी अंदर गै सुआली रक्खा करो। पता नहीं केह् गल्ल ऐ, जिसलै बी मैं 3 बजे औना, बरखा करने आई जंदी। अदूं जत्ते दे घर आया, आरती कीती ते बरखा आई। पिंके ने सप्ताह कराया, बरखा आई, कलश गै नहीं चुक्कन होए। इत्थे सतवाह होया थोड़ा सिंह दे घर, बरखा गै नहीं इत्थे निंबल। इस समझ नैस है मैं जां नहीं? चलो, तुस जे मेरा दिल भरी ओड़ो ते अच्छी गल्ल ऐ, पर मिगी ते नहीं नैस लग्गना भाई। ते मैं अज्ज तां गै अंदर कंबल लेइयै सुत्ते दा हा। मैं मूंह नहीं दस्सना जिन्ने धोड़ी निंबल नहीं चढ़ेआ। ते चलो भाई, हून थोड़ा थोड़ा होया ऐ। सोहने फुल्ल वे गलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। ओके कालियां कावां वे, ओके कालियां कावां वे। ओ चिट्टियां सतगुरां दे, सारी संगत दा नाम बोले। जी चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। आटा गुन्नू दियां गोटियां, आटा गुन्नू दियां गोटियां, आटा गुन्नू दियां गोटियां, आटा गुन्नू दियां गोटियां। साडे घर आए गुरु जी, दुख दसनियां रो रो के। जी साडे घर आयो गुरु जी, दुख दसनियां रो रो के। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। जी। गोविंद लाभ देआ। सोहने फुल्ल भी गुलाब देआ। जित्थे तैनूं सांभदे तां साडे होरां जी दे बाग देआ। जित्थे तैनूं सांभदे रखां, साडे होरां जी दे बाग देआ। काले कावां दे, काले कावां दे, सतगुरां दे, सारी संगत दया बोले। जित्थे आई सतगुरां दे, सारी संगत दा नाम बोले। सोहने फुल्ल भी गुलाब देआ, सोहने फुल्ल भी गुलाब देआ। जित्थे तैनूं सांभदे रखां, साडे होरां जी दे बाग देआ। जित्थे तैनूं सांभदे रखां, साडे होरां जी दे बाग देआ। गोरा काले कां दा तोल नैन दे, गोरा काले कां दा तोल नैन दे। गुनाह दा नाम करेआ, लग चरणां च रोल नैन दे। गुनाह दा नाम करेआ, लग चरणां च रोल नैन दे। सोहने फुल्ल भी गुलाब देआ, सोहने फुल्ल भी गुलाब देआ। जित्थे तैनूं सांभदे रखां, साडे होरां जी दे बाग देआ। जित्थे तैनूं सांभदे रखां, साडे होरां जी दे बाग देआ। उठ काले कावां दे, उठ काले कावां दे। सतगुरां दे, सारी संगत दा नाम बोले। जित्थे आई सतगुरां दे, सारी संगत दा नाम बोले। दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजामंद सोहणिया। जी दुनिया तो सोहने बड़े, सानूं तू ही पसंद सोहणिया। जी दुनिया तो सोहने बड़े, सानूं तू ही पसंद सोहणिया। उठ काले कावां दे, उठ काले कावां दे। जित्थे आई सतगुरां दे, सारी संगत दा नाम बोले। जित्थे आई सतगुरां दे, सारी संगत दा नाम बोले। एहो जेहा नहीं खिलना, फुल्ल एहो जेहा नहीं खिलना। लोकां नूं मैं आखदी फिरां, सतगुरु जेहा नहीं मिलना। लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरु जेहा नहीं मिलना। सोहने फुल्ल भी गुलाब देआ, सोहने फुल्ल भी गुलाब देआ। जी जित्थे तैनूं सांभदे रखां, साडे होरां जी दे बाग देआ। जी जित्थे तैनूं सांभदे रखां, साडे होरां जी दे बाग देआ। बूए खु'ल्लगे तां मंदरां दे, बूए खु'ल्लगे ने मंदरां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पंछी रोंदे ने जंगलां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पंछी रोंदे ने जंगलां दे। गुलाब देआ, सोहने फुल्ल भी गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे होरां जी दे बाग देआ। जी कीते तैनूं सांभ के रक्खां, साढ़े गुरां जी दे भाग दिया। काल अखावां वे, उठ काल अखावां वे। चिट्ठी आली सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। जी चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। शंकर भगवान की जय। पुच्छा दे कि गुरुदेव, एह् जेह्ड़ा मेरा बाबा रघु, जिदी तुसें याद दिलाई, एह् रघुवंश, सूरज वंश परा रघुवंश कि'यां बने दा ऐ? जिसले कोई बंदा मते अच्छे कम्म करे ना, ते लोक पिछले ही भुल्ली जंदे, फिर उत्थूं अग्गें चली पौंदे। राजे दशरथ दा जेह्ड़ा बाबा हा ना, रघु, तौबा, तौबा, तौबा। रावण गी उन्न मारेआ। रावण गी राम ने नहीं मारेआ। जिस खानदान च राजा रघु होए, आखदे राजे रघु ने, राजा रघु दलीप दा पुत्तर, ते जेह्ड़ा राजा दलीप हा ना, उन्न पुत्तर कि'यां मंगेआ हा? गुरु वशिष्ठ गी आखन लगा, "गुरु जी, मेरे घर पुत्तर की निं ऐ? केह्ड़ा पाप होए दा मेरे कोल? कोई पाप होए दा तां गै मेरे पुत्तर न। पाप बगैरा दे कर्म होंदे निं ऐ।" ते गुरु वशिष्ठ ने 2 मिंट अक्खां मीटियां। गुरु वशिष्ठ त्रिकालदर्शी महात्मा हन। उ'नें समाधि लाइयै जिसलै दिक्खेआ, उ'नें आखेआ कि इक बारी राजा तू स्वर्ग च गेआ ते स्वर्ग विच सारे देवी देवता बैठे दे हे, तू सारें गी प्रणाम कीती। उ'नें देवतें दे विच इक कामधेनु गौ बैठी थी। कामधेनु गौ जेह्ड़ी, एह् बी स्वर्ग च होंदी। कामधेनु गौ बैठी दी ही, तू सारे देवतें गी प्रणाम कीता, पर उस गौ माता गी प्रणाम नहीं कीता। जि'यां अस हून कोई 10 बंदे बैठे दे न, ते अस नमें कन्नै पैंचा मलाचै ते इक गी छोड़ी ओड़चै, ओह्दे दिला च कुछ होंदा नहीं। सारे देवतें गी प्रणाम कीता, पर तू गौ माता गी प्रणाम नहीं कीता। उस गौ माता ने तुगी श्राप दित्ते दा ऐ कि तेरे घर पुत्तर नहीं होग। तेरे कोलू गौ माता दा अपराध होए दा ऐ। उसी आखेआ दलीप गी। ते आखन लगा, "महाराज, फिर हून ओह्दा कोई प्रायश्चित, कोई ओह्दा उपाय?" गुरु वशिष्ठ ने आखेआ कि उस गौ माता दी मेरे कोल बच्छी ऐ, जे तू 12 साल ओह्दी सेवा करे, उस गौ दी सेवा करे, गुरु दी गौ दी, ते फिर तेरे घर कोई संत पुत्र पैदा होगा, जेह्ड़ा नां उच्चा करने आह्ला। तो राजे दलीप ने अपने गुरु दी गल्ल मन्नी। गुरु दे आखे लग्गेआ। जेह्ड़ा जेह्ड़ा बी गुरु दी गल्ल मनदा, ओह् कदें घाटे च नेईं रौंह्दा। राजे दलीप ने अपना अयोध्या दा राज मंत्रियें गी दित्ता ते पुत्तर लेई गुरु दियां गवां चारन लगी। दिक्खो, पुत्तर कि'यां थ्होंदे न महाराज। अमीर घर बी जन्म लैने लेई पुन्न चाहिदे होंदे। कुसा अमीर घर जन्म लैना होवे ते पुन्ने दी जरूरत होंदी। राजे दलीप ने ते उदी रानी ने 12 साल गुरु दियां गवां चारियां। किड्डा बड्डा राजा हा, चक्करवर्ती राजा, ते चरवाली करा दा। अपनी मैं गी मारेआ। जब तक बंदा अपनी मैं गी नहीं मारे, ओह् कुछ भी बनदा नहीं। जेड़ा भी अज्ज धोड़ी तुस जिदे नां सुना दे ओ ना, जिंदियां कथां सुना दे ओ, इ'नें अपनी मैं मारी दी ऐ ते अज्ज ओह् हीरे बने दे। जब तक बंदा अपनी मैं गी नहीं मारेग, परमात्मा उसी चमकांदा नहीं। सुन्ना अग्गी दे विच जाग ते चमक मारेग। जिन्न धोड़ी सुन्ना अग्गी विच नहीं सन्यारा सुट्टग, सुन्ने दी चमक नहीं औंदी। इ'यां गै उ'ऐ इंसान दुनिया दे विच चमकदा ऐ जेड़ा अपनी मैं गी मारे। मैं मतलब अहंकार। एह् जेड़ा संतें अपनी मैं मारी दी, तुस इत्थूं विचार करो कि मीरा जिसले रविदास गी गुरु बनान गई हो ते मीरा दा किन्ना अपराध होया हो, किन्ना विरोध होया होग मीरा दा, किन्नी मीरा दी निंदेआ होई होग। भई लक्खां गुरु ने इस दुनिया पर, ते तू जाइयै किन्ना जैह्र पीता हो। जैह्र ओह् निं ऐ, जैह्र एह्कड़ा पीते दा मीरा ने कि लोकें दियां गल्लां सुननियां, लोकें दे ताने सुनने। जिसलै सच्च दे रस्ते उप्पर चलना होवे ते जैह्र हर इक गी पीने पौंदा महाराज जी। ओह् लोक कर लेई, ओह् बजरा मीरा दा महाराज जी। तो मैं सना दा अपने रानी ने 12 साल गुरु दी गौ चारी, गवां चारियां। सवेरे गवां लेइयै जाना, राजे लेई चरवाल बनना बड़ी बड्डी गल्ल ऐ महाराज। 12 साल गवां चारनियां, पर चारनियां कि'यां? जिन्ना चिर गवां ने चरदे रौह्ना, राजे ने खड़े रौह्ना। जिल्ले गवां ने चरियै बौह्ना ते राजे ने ओह्दियां मक्खियां डुआनियां, उसी पक्खी झोलनी। सैल गौ जिसले चरियै घर औनी ते पिच्छे पिच्छे औना, अग्गे रानी ने बूहे बिच आरती सजाई दी होंदी इत्तरा दी। आरती जिल्ले गौ माता गी लेइयै औना ते रानी ने उस गौ माता दी आरती करनी। 12 साल राजे ने ते रानी ने कर्म कीता, मन मारी। इक दिन उस गौ माता ने परीक्षा लेई राजे दी। गौ माता ने लाई लैओ जां भगवान ने लाई लैओ, माया कन्नै गौ माता ने इक शेर बनाया, माया कन्नै। ते जिसलै गौ चरदी चरदी जंगल च गेई ते उस शेरा ने गौ फड़ लेई। गौ जोरी जोरी डैंका दी, शेरा ने फड़ी दी। राजा दलीप जिसलै गेआ ते दिक्खेआ इक शेरा ने गौ फड़ लेई दी। ओह् शेर माया कन्नै गै बनाए दा उस गौ माता ने, भगवान ने। भला राजा सच्चे मना कन्नै गुरु दी गौ चारदा जां झूठे मना कन्नै? भगवान बंदे दे दिल तोलदा महाराज जी। भगवान बंदे गी अंदरा दिखदा ऐ। बाहरा अस जिन्ने मर्जी बनी बनी फिरगे, कुछ नहीं बनना जब तक ढिड्ड नहीं असें साफ कीता। भगवान दी ढिड्डा कन्नै रिश्तेदारी। आखदे उस्सा समें राजे ने जिसलै दिक्खी शेरा ने गौ फड़ी दी, राजे दलीप ने उस्सा समें तलवार कड्ढी लेई। शेर आखन लगा, "ओ राजा," शेर बोलेआ, "ओ राजा, मिगी लग्गी दी भुक्ख, ते मी गौ खानी ऐ, तू कैह्ली अपना आप गुआई ओड़ना, नेईं ते मी गौ छोड़ियै तुगी निंगली ओड़ना।" राजा केह् आखदा शेरा गी? राजा आखदा, "एह् मेरे गुरु दी गौ ऐ, तू मिगी खाई लै, लेकिन गौ गी निं खायां, क्योंकि मैं गुरु गी केह् मूंह दस्सङ? एह् गुरु दी गौ ऐ, मेरी होंदी ते तू खाई लैंदा, पर गुरु दी गौ ऐ, इस करियै मैं गुरु गी मूंह दस्सने दे काबल निं रौह्ना, मिगी गौ हत्या लग्गी जानी, अग्गें मी पापें च फड़ोए दा। इस करियै तू शेरा मिगी खाई लै, लेकिन गौ निं खान दे। मेरे जींदे तू गौ निं खाई सकदा।" महाराज जी, राजा दलीप गौ माता दी जगह अपना आप देने गी त्यार होई गे। जिसलै उन्न आखेआ, "मिगी खाई लै, गवा गी निं खायां," ते उस्सा समें उस शेरा दे विचों भगवान प्रगट होई गे। शेरा च भगवान प्रगट होई आखदा, "वाह राजा, तू सच्चे मना कन्नै गौ सेवा कीती ऐ, तू सच्चे मना कन्नै गुरु दी सेवा कीती ऐ, जा, तेरी मनोकामना पूरी होई, तेरे घर ऐसा पुत्र पैदा होग, ऐसा पुत्र पैदा होग कि जब तक सूरज चंद धरती रौह्ग, ओह्दा नां दुनिया च चलदा रौह्ग।" ते राजा जिसलै घर आया गौ लेइयै, ते अग्गें रानी आरती लेइयै खड़ोती दी, उस दिन राजे गी उन्न खुश दिक्खेआ। जिसलै राजे गी खुश दिक्खेआ ते रानी ने पुच्छेआ, "राजा, केह् गल्ल?" उन्न आखेआ, "अज्ज मेरी मनोकामना पूरी होई, हून साढ़े पुत्तर होना ऐ। गुरु ने बी आशीर्वाद देई ओड़ेआ कि जा, हून तेरे पुत्तर होग, जेह्ड़ा तू गऊ दा अपराध कीते दा, ओह् माफ होई गेआ।" ओह् राजे दलीप दे घर रघु पुत्तर पैदा होआ। दिक्खो, रघु कैसा राजा हा, अयोध्या दा राजा हा। महाराज जी, राजे रघु ने इक समें विश्व युद्ध कीता। विश्व दे सारे राजे जित्ती गे, उंदे सारे कोलों कर लेआ, टैक्स लेआ ते छोड़ी ओड़े। फिर टैक्स सारे कोलों लेइयै खजाना भरेआ। इक दिन ब्राह्मण घर बुलाए ते सब कुछ ब्राह्मणें गी दान करी ओड़े, सब कुछ, रसोई दे भांडे भी दान करी ओड़े, जेह्ड़े गला विच मालां शालां पाई दियां हां, ओह् भी दान करी ओड़े, कपड़े भी दान करी ओड़े, सब कुछ ब्राह्मणें गी दान करी ओड़े। राजे रघु पूरे राजे जित्तियै जो कुछ उंदे कोलों टैक्स लेआ, सब कुछ दान करी ओड़ेआ। सब कुछ दान करी ओड़ेआ ना, ते राजा ठीकरे विच रुट्टी खंदा हा। बीबरा जेह्ड़ा होंदा, कोल भांडा बी नहीं रक्खे दा, रसोई दे भांडे बी ब्राह्मणें गी देई ओड़े। किन्ने एह् सूरजवंशी राजे ब्राह्मणें दे भगत, संतें दे भगत। इक दिन राजा ठीकरे च रुट्टी खा दा। एह् गुरु वशिष्ठ दशरथ गी सना दा, तेरा बाबा कि'यां लेआ। सनानी चाहिदियां गल्लां बाबे पड़दादे दियां। बाबे पड़दादे दियां गल्लां अपने पोतरें गी सनानियां चाहिदियां, पर ओह्दियां सनानियां जिन्न कोई शैल कम्म कीते दा होऐ। ओह्दियां सनागे अस ते उंदे बिच बी फिर ओकड़ा जोश आग कि साढ़ा खानदान ऐसा हा। तां लोक पैह्ले दिखदे ना खानदान। उसलै जिसलै परशुराम आया हा, धनुष तोड़ेआ हा, ते परशुराम आखन लगा, ते उसलै लक्ष्मण ने केह् आखेआ हा? लक्ष्मण ने आखेआ हा कि रघुकुल दे होंदे होई राजा जनक, तू एह् कि'यां आखी ओड़ेआ ते धरती शूरवीरें कोलू खाली होई? जिन्ना चिर रघुकुल दा कोई बंदा इत्थै ऐ, धरती शूरवीरें कोलू खाली नहीं होई सकदी। ते उस समें जिसलै परशुराम ने ललकारेआ ते लक्ष्मण निक्का जेहा, उन्नै आखेआ हा, "हे ब्राह्मण देवता, जे थुआड़े शरीर उप्पर जनेऊ नहीं हुंदा, जे थुआड़े शरीर उप्पर जनेऊ नहीं हुंदा, थुआड़े मत्थे उप्पर तिलक नहीं हुंदा, क्योंकि तुस ब्राह्मण दा वेश बनाइयै आए ओ, ते फिर अस तुसेंगी दसदे कि युद्ध केह् होंदा। क्योंकि अस रघुकुल च पैदा होए दे आं। रघुकुल दी इक रीत ऐ कि प्राण चली जंदे हे, लेकिन वचन नहीं जंदे। जेह्ड़ा वचन देई ओड़दे हे ना, ओह्दे उप्पर ओह् पूरे उतरदे हे। ते जंदा बी बंदे कन्नै वचन ऐ, शरीर ते कुसै कन्नै गेआ नहीं अज्ज धोड़ी। दस्सो जे कुसै कन्नै शरीर गेआ होऐ, अज्ज धोड़ी जेह्दे कन्नै बी गेआ, वचन गै गेआ। तां जेह्ड़े स्याने लोक न, ओह् वचन गै सोचियै बोलदे न कि फौड़ां मारदे हैनी ओह्। अज्ज ते कलयुग दे विच जेह्दे कोल 5 मिंट बवो, सड़ियां फौड़ां, सड़ियां फौड़ां, करतूत दुआनी दी नहीं, करतूत दुआनी दी नहीं, ते फौड़ां मारदे एड्डी एड्डियां, कोई स्हाब नहीं। पर जेह्ड़े पैह्ले लोक, ओह् फौड़ां घट्ट मारदे हे, कर्म ज्यादा करदे हे। अज्ज कर्म दी प्रधानता, जेह्ड़ा कर्म करग, ओह्दी जय जयकार होनी ऐ। फौड़ां मारने कन्नै कुसै दी जय जयकार नहीं होनी। जिदी भी जय जयकार संसार ने कीती ऐ, जिदी भी पूजा इस संसार ने कीती ऐ, जिदी भी मान्यता इस संसार च होई ऐ, ओह् कर्म दे द्वारा होई ऐ। फौड़ां मारने आह्ले दी कोई पूजा नहीं करदा। इस कलयुग च सड़ियां फौड़ां रेही गेदियां। जेह्दे कोल बवो, उ'ऐ फौड़ां मार लगी पौंदा। कर्म ओह्दा मासा नहीं ऐ, कर्म दुआनी। एह्दे कन्नै कुछ भी नहीं होना, एह्दे कन्नै अपने आप दा कन्नै धोखा ऐ। कर्म करो तुस, जिसलै थुआढ़ा कर्म महान होग, अपने आप दुनिया तुसेंगी प्रणाम, अपने आप दुनिया थुआढ़ी जय जयकार करग। अस कर्म मासा नहीं करदे, फौड़ां सुक्खियां मारने आं, ओह्दे कन्नै लोकें गी पता कि झूठ मारा दा, कक्ख नहीं करदा ऐ। इस करियै हारां वालिया बे तो मैं सोचा दा हा कि कुड़ी ने टब कैह्ली चुक्कियै इद्धर कीते ने। मी ते हून समझ आई कि टब तां कीता ते नच्चने लेई थाह्रा बना दी। ते कुछ मेरे आह्ले दे लेखा उ'नें औना कि उ'नें जिसलै आरती होनी, उ'नें दर्शन देना। ओह् आखदे कि साढ़े दर्शन करी लैओ। जि'यां इत्थै मूले चक्क है ना करा दा मैं, ते धुप्प बड़ी ही ते सत्संग करियै बी जा दा, ते द'ऊं इक इक बिस्कुट फड़े दा ते चली पेइयां। आरती बी होई गेई ते ओह् सत्संग जा दी। मैं आखेआ, "माता," गड्डी रोकी, महां, "माता," शीशा खोलेआ, महां, "माता, सत्संग मुक्की ऐ।" बचैरियां धुप्पा दूर जाग, आखन लगियां, "सत्संग मुक्की ऐ ते रुट्टी थोड़ी मुक्की ऐ, ओह् ते शुरू होई ऐ।" केइयें उसलै बी दर्शन देन औना महाराज जी, मते उसलै दर्शन देन औंदे। तो मैं सना दा हा, चलो, भगवान गी लग्गे दा भोग होंदा ऐ, खरे ओह् प्रसाद ओह् खान, उंदी बी परमात्मा बुद्धि फेरी ओड़े ते सत्संगी बनी जाओ। एह् होंदा ऐ, प्रसाद बी कोई खाई ओड़े, ओह्दा बी कल्याण होई जंदा। दिक्खो, हुन सुनो कि जिदा बार बार नां आवा दा रघु, ओह् रघु कैसा हा? रावण गी मारेआ। रावण डरदा अयोध्या नहीं औंदा, रघु कोल डरदा। जिस रावण ने सारे लोक जित्ते दे हे, सारे देवता जित्ते दे हे, ओह् रावण रघु कोलू डरदा हा। रघु ने उसी मारी ओड़ेआ हा। दिक्खो, राजा रघु कौन हा, जिन्ने उन्नै सब कुछ ब्राह्मणें गी दान करी ओड़ेआ, कोल कक्ख नहीं रखेआ। एह् बी बड़ी बड्डी जुर्रत ऐ महाराज जी। एह् जेह्ड़ा दान करने आह्ला बंदा होंदा ना, एह्दे च बी बड़ी बड्डी जुर्रत होंदी ऐ। वाह, मजा आई गेआ। रुट्टी दिक्खियै कथा भुल्ली गेई। वैसे जि'यां जि'यां ठंड होवे ना, ते रुट्टी मती खलोंदी। एह् ठंडा च भुक्ख बी ज्यादा लगदी। तो मैं सना दा हा, बड़ी सुंदर कथा ऐ। राजे रघु ने रसोई दे भांडे बी ब्राह्मणें गी देई ओड़े, सब कुछ दान करी ओड़ेआ। अपने कोल सिर्फ इक ठीकरा रखेआ ते इक धोती। नां चली गेआ। ते राजे रघु जैसा कोई नहीं, राजे रघु जैसा कोई नहीं। जेह्ड़ा अच्छा कम्म करदा, ओह्दा नां चलदा महाराज जी। सारी दुनिया च ओह्दी जय जयकार होन लगी पेई, डंका बज्जी गेआ। इक ब्राह्मण हा, उन्न अपने गुरु कोलू विद्या पढ़ी। ते जिसलै विद्या पढ़ी ते आखन लगा, "गुरु जी, मैं तुसेंगी दक्षिणा केह् देआं?" गुरु ने आखेआ, "मैं दक्षिणा लेई विद्या नहीं पढ़ांदा, क्योंकि ब्राह्मणें दा कम्म ऐ पढ़ाना, ब्राह्मण दा कम्म ऐ विद्या देना। ब्राह्मण दा कम्म ऐ कुसै गी शिक्षा देना। ब्राह्मण ने रुट्टी बी इ'यां खानी ऐ, शास्त्र वेद सनाइयै गै रुट्टी खानी ऐ। ब्राह्मण गी होर कर्म केह् ऐ?" ते उन्न आखेआ, "नेईं गुरु जी, जे मैं तुसेंगी दक्षिणा नेईं ना दिंदा, ते मेरी बी विद्या पढ़ी दी निष्फल होई जंदी ऐ।" बड़ा उन्न जोर लाया। ते फिर जिसलै बड़ा जोर लाया ते गुरु महाराज कोलू खोई गेआ। गुरु महाराज ने आखेआ, "जे तू जरूरी दक्षिणा देनी ना, 14 विद्या तू मेरे कोल पढ़ियां न, इक विद्या दा करोड़ सुन्ने दी मोहर चाहिदी, ते 14 विद्या दी 14 करोड़ सुन्ने दे रपेऽ चाहिदे मिगी।" गुरु आखन लगा चेले गी, "जे तू जरूरी दक्षिणा देनी ऐ ते 14 विद्या तू पढ़ियां न, समझ लो 14वीं, 14 विद्या होई गेई अजकल 14वीं क्लास, 14वीं केह् आखदे न अजकल? सब बुड्ढियां बैठी दियां, पता गै कोई नहीं।" इक दिन मैं बुड्ढी इक गी पुच्छेआ, महां, "पोतरी किन्नी पढ़ा दी?" ते उन्न बी कुतै सुने दा होना। आखा दी, "अटैक होई गेदा उसी।" में आखेआ, "अटैक? केह्ड़ी पढ़ाई होई?" आखदे नी बी टैक ते पता निं केह्ड़ा टैक। आखा दी, "अटैक होई गेदा उसी।" में आखेआ, "अटैक होई गेआ? केह्ड़ी पढ़ाई ऐ, अटैक होई गेदा?" ओह् करदे नी अजकल गल्ल, बी टैक करा दी, सी टैक करा दी। ते उसी बेचारी गी पता निं लग्गा भी बी टैक आखां जां ए टैक आखां, कोई टैक करा दी। तो मी सना दा हा, उस समें 14 विद्या तूं मेरे कोल पढ़ियां न, 14 करोड़ सुन्ने दियां मोहरां मिगी दक्षिणा चाहिदी। ब्राह्मण जेह्ड़ा हा, सोचन लगा, "इन्नी दक्षिणा हुन कुत्थूं देआं?" राजे रघु आखदे बड़ा दानी ऐ। दिक्खो, राम जी दा पड़दादा चड़दादा किन्ना दानी ही, दशरथ दा बाबा किन्ना दानी ही, इ'यै नेहियां कथां सुननियां। तां ते उं'दे घर भगवान आए दा हा। भगवान कुसा खानदानी घर औंदा ऐ, जेह्ड़े खानदानी लोक होन, उं'दे घर अच्छी अच्छियां आत्मा औंदियां। ऐवें थोड़े लोक आखदे, "ओह्दा खानदान केह् ऐ?" दिक्खो, दशरथ दा बाबा केह् ऐ? गुरु वशिष्ठ आखा दे, सब कुछ दान करी ओड़े दा हा, नां चलदा हा, ते आपूं ठीकरे दी रुट्टी च रुट्टी खंदा हा। इक धोती ही, सब कुछ दान करी ओड़े। सारे राजे कोलों टैक्स लेइयै ते ओह् बी दान करी ओड़े। ब्राह्मण राजे रघु कोल आया ते अग्गें राजा रघु केह् करा दा, ठीकरे च रुट्टी खा दा। ब्राह्मण ने जिसलै दिक्खेआ कि बेचारे ने धोती लाई दी ऐ, ठीकरे च रुट्टी खा दा ऐ, ब्राह्मण वापस होई आखा, "इन्न केह् देनी मिगी दक्षिणा?" जेह्ड़ा आपूं बिबरे च रुट्टी खा दा ऐ, जेह्ड़ा आपूं ठीकरे च रुट्टी खा दा ऐ, इन्न मिगी दक्षिणा केह् देनी? ब्राह्मण वापस होई। राजे रघु गी पता लग्गा कि मेरे घर ब्राह्मण वापस होई गे मेरे बूहे च। राजा रघु पिच्छे दौड़ेआ, उस ब्राह्मण गी आखन लगा, "हे ब्राह्मण कुमार, हे ऋषि कुमार, अज्ज धोड़ी राजे रघु दे घरा कोई साधु ब्राह्मण खाली नहीं गया। अज्ज धोड़ी राजे रघु दे घरा कोई साधु ब्राह्मण खाली नहीं गया। महाराज जी, तुस खाली जा दे, की जा दे?" "भई तू बड़ा दानी आ, पर तू आपूं ठीकरे च रुट्टी खा दा, ते मिगी ते बड़ी दक्षिणा चाहिदी ऐ। मी अपने गुरु कोलू 14 विद्या पढ़ियां न, ते गुरु आखा दा 14 करोड़ सुन्ने दे रपेऽ मिगी दक्षिणा देओ। ते मी तेरे कोलू 14 करोड़ रपेऽ लैन आया हा, पर तू आपूं ठीकरे च रुट्टी खा दा।" ठीकरे च रुट्टी खा दा, ते मी तुगी कुत्थूं दक्षिणा देनी? आखदे उस्सै समें राजे रघु ने आखेआ, "ब्राह्मण देवता, रुकी जाओ, रुको, इक रात दा मिगी समां देओ, मैं बंदोबस्त करङ।" उन्नै आखेआ, "कुत्थूं करगा?" कुबेर उप्पर चढ़ाई करी। जेह्ड़ा कुबेर देवते दा खजाना मंत्री ना, ओह्दे उप्पर चढ़ाई करी, कुबेर उप्पर। कुबेर गी राजा रघु आखन लगा, "भई मिगी 14 करोड़ सुन्ने दी मोहर चाहिदी ऐ, जां ते मेरे खजाने च बरखा करी ओड़, नेईं ते लड़ने लेई त्यार होई जा।" ते महाराज जी, कुबेर ने राजे रघु कोलू डरदे सुन्ने दे मोहरें दी ओह्दे खजाने च बरखा कीती। सुन्ने दे मोहरें दी ओह्दे खजाने च बरखा कीती। आखदे इन्ने धोड़ी मंत्री आए, अजे तीर कस्से दा हा, ते मंत्री आइयै आखन लगे, "राजा, पूरा खजाना पैसें कन्नै भरोची ऐ। कुबेर ने बरखा करी ओड़ी ऐ रातों रात।" राजा वापस आया, ब्राह्मण गी आखन लगा, "ब्राह्मण देवता, राजा एह् गल्ल आखा दा कि ब्राह्मण देवता, एह् जिन्ना धन ऐ, एह् सारा लेई लैओ। हून 14 करोड़ उसी चाहिदा हा, उत्थै होई गेदा करोड़ें दे स्हाब। चुक्को ते लेई जाओ, एह् थुआड़ा ऐ, क्योंकि थुआड़े लेई बरखा होई ऐ। ब्राह्मण आखा दा, "मिगी 14 करोड़ गै चाहिदा ऐ, मिगी इक मोहर बद्ध निं चाहिदी, क्योंकि मिगी गुरु दी दक्षिणा देनी ऐ, मेरे लेई बरखा होई ऐ। जिन्न अज्ज दित्ता, उन्न बी देना।" बंदे कन्नै कर्म जाने, बंदे कन्नै माया निं जानी ऐ। तू एह् सारा चुक्क ते लेई जा। उन्न आखेआ, "राजा, तू अग्गूं कम्म अपना कि'यां चलागा?" उन्न आखेआ, "मेरी सोच, तू लेई जा सारा।" ब्राह्मण आखा दा, "मी लेना 14 करोड़ आ, बद्ध मी लेना ही निं।" 14 करोड़ ब्राह्मण ने लेता ते बाकी आह्ला राजे ने दीन दुखियें गरीबें गी बंडी ओड़ेआ, अपने कोल 1 रपेआ निं रक्खेआ। दिक्खो राजा, जिस वंश च राम आए, 1 रपेआ निं रक्खेआ। होर बंदा होंदा ते सोचदा, "इसी 14 करोड़ चाहिदा, बाकी आह्ला अंदर रक्खी लै।" सारा गै, 1 रपेआ बी निं रक्खेआ। महाराज जी, जिसले राजे रघु दी महिमा रावण ने सुनी, रावण बड़ा पापी बंदा हा, बड़ा पापी ही रावण। रावण ने सब कुछ जित्ते दा हा। रावण किन्ना पापी ही कि मंदोदरी गी सामने खलैरियै ना, ते ओदे कुंडल दे विच नशाने लांदा। मंदोदरी बड़ी दुखी, ओदी घरै आह्ली, मूर्खा दे अग्गे, ओदे कुंडल दे विचों, कन्ना दे कुंडल चों तीर कढदा। माड़ा हारा बी मुंडी ली जंदी ते मुंडी कटोई जंदी ही। डेली उन्न मंदोदरी गी सामने खलैरना, आखदा, "मेरे कन्नै दुनिया पर कोई लड़ने आह्ला बंदा निं रेहा।" रावण आखदा हा, "मेरे कन्नै दुनिया पर कोई लड़ने आह्ला बंदा निं रेहा।" अपनी घरै आह्ली गी सामने खलैरियै ते ओदे कन्ना दे कुंडल च तीर चलांदा हा, नशाने लांदा हा। मंदोदरी दुखी होई कि कुतै माड़ी जेही बी नशाना चुक्की ऐ ते मेरी मुंडी गेई। इक दिन मंदोदरी कोलू खोई ऐ। मंदोदरी आखन लगी, "रावण, तू लंका दा राजा ते संसार ते बड़ा बड्डा, तू आखना कि मैं सारी दुनिया ही जित्ती लेदा ऐ। रावण, जिस दिन तू अयोध्या दे राजे रघु गी जित्ती आगा ना, उस दिन मैं मन्नग कि तू सारी दुनिया गी जित्ते दा।" आखन लगा, "राजा रघु?" उन्नै आखेआ। रावण महाराज जी रथा पर बैठा, पुष्प विमान उप्पर, जेड़ा कुबेर कोलू उन्नै खोते दा हा। पुष्प विमान उप्पर बैठा ते अयोध्या आया राजे रघु कन्नै लड़न। अग्गे राजा रघु सरजू दे विच सूरज भगवान गी जल देआ दा, पूजा करा दा, पितरें गी जल देआ दा, सूरज भगवान गी जल देआ दा। रावण कंढे बेही, रावण कंढे खड़ोई गेआ। इन्ने चिरै गी राजे रघु ने केह् कीता? चढ़दे आ लोक जल दिंदे ना, जल दिंदे दिंदे राजे रघु ने इ'यां जल लेआ ते उत्तर आह्ले पासै छंडियै मारेआ जल। रावण ब्राह्मण हा, विद्वान बड़ा हा। रावण आखा दा, "कैसा मूर्ख राजा, लोक सूरज आह्ले पासै जल दिंदे, चढ़दे आह्ले पासै, एह् उत्तर आह्ले पासै जल छंडा दा।" रावण ने आखेआ, "राजा, इक गल्ल दस्स मिगी कि जल ते लोक सूरजा गी दिंदे, तू प्हाड़ा आह्ले पासै जला दा गड़बा छंडियै मारेआ, केह् गल्ल?" राजे रघु ने आखेआ, "इत्थूं हजारां मील दूर शेरा ने इक गौ घेर लेई दी ऐ। इत्थूं हजारां मील दूर शेर ने इक गौ घेर लेई दी ऐ। ओह् गौ माता मिगी पुकारा दी ऐ कि राजा रघु, जे मेरी आवाज गी सुना ते मिगी इस शेर कोलू बचा। एह् जेह्ड़ा गड़बे दा जल मी प्हाड़ा अ'ल्ल छंडेआ, एह् मी शेरा गी मारेआ ते गौ बचाई।" जिसलै इन्नी गल्ल आखी, रावण हैरान होई गेआ कि पानिया दे सट्टे कन्नै शेर मारी लेआ जे ना, एह् किड्डा योधा होग। आखन लगा, "में मन्नी निं सकदा कि पानिया कन्नै तूं शेर मारी ओड़ेआ होवे।" उन्नै आखेआ, "जा फलानी जगह, 1000 मील दूर उप्पर शेर मरे दा होग ते गौ उत्थै मेरी जय जयकार करा दी होग।" जिसलै रावण पुष्पक विमान उप्पर गेआ, भला चैक करी आं, जिसलै चैक करन गेआ ते दिखदा ते उत्थै शेर मरे दा पेदा ते गवां जिन्नियां हां सारियां रघु दी जय जयकार करा दियां, "धन्य है राजा रघु, धन्य है राजा रघु।" सारियां गवां राजे रघु दी जय जयकार करा दियां। शेर उत्थै मरे दा। रावण उ'नें गवें गी पुछदा कि एह् शेर कु'न मारेआ? गौ माता बोलदी कि जे अयोध्या दा राजा रघु निं हुंदा ते अज्ज शेर सानू खाई ओड़दा हा। धन्य है राजा रघु, जिन्न गौ माता दी रक्षा लेई अयोध्या कुत्थै ऐ, हजारां मील दूर उप्पर शेर मारी ओड़ेआ। महाराज जी, रावण ने जिसलै सुनेआ कि जेह्ड़ा पानिया दे गड़बे कन्नै ज्हारां मील दूर शेर मारी सकदा ऐ, ओह्दे कन्नै लड़ना मुश्कल ऐ। रावण चुप करियै दुंब दबाइयै ते लंका उठी। इ'यै नेहियां कथां तुसें कुसै ने निं सनानी ऐ। तां बी सना दा हा, तां जोगिंदर शास्त्री गी लोक तरसदे न, तां तरसदे न जोगिंदर शास्त्री गी लोक। कल में हीरानगर ते सत्संग कीता ते आखन लगे, "महाराज जी, इत्थै ब्राह्मणें दे घर न, इत्थै चरण पाने।" में आखेआ, "में थक्के दा, अजें रातीं बी सत्संग करना ऐ।" आखन लगे, "महाराज जी, तुसें चरण पाने पौने।" में आखेआ, "कैह्ली?" जेह्ड़ी आखा दी ही ना, आखा दी, "मिगी 100% विश्वास ऐ, तुस अपने घर साढ़े महाराज दे चरण पुआओ, जे थुआड़ी बी दलिद्दरता खत्म निं होई जाग ते आखेओ।" में उस जनानी दा ध्रोइयै मूंह दिक्खां, आखा दी, "मी," इ'नें आखेआ कि "मी महाराज जी गी परखे दा ऐ कि जेह्दे जेह्दे घर महाराज दे चरण पेई जंदे ना, ओह्दे घर कदें कोल खाल्ली निं होंदे, अन्न धन दे भंडार खाल्ली निं होंदे।" ओह् जनानी, मतलब, लोकें गी आखा दी, "लगी चरण पुआन महाराज जी, लगी चरण पुआन।" ओह्दा विश्वास ऐ महाराज, ओह्दा विश्वास। दिक्खो, जेह्दा विश्वास ऐ ना बने दा, जेह्दा विश्वास बने दा। आखना, "में सारी दुनिया गी जित्ती लेदा ऐ, जिस दिन राजे रघु गी जित्ती जागा।" रावण गी शर्म आई, घमंडी ते बड़ा हा, फिर गेआ ओह्दे उप्पर अयोध्या च लड़ने वास्तै। जिसलै दोबारा गेआ ना, ते उस दिन राजा रघु अयोध्या नहीं, राजा रघु कुतै बाहर गेदा हा, कुसै दूए राज्य विच। रावण ने पिच्छू अयोध्या ढाई ओड़ी सारी। मंत्रियें गी मारेआ, लोकें गी तैहस नैहस कीता, खून खराबा कीता, है ते उग्रवादी ही ना। बिल्डिंगां ढाई ओड़ियां, सब कुछ करी ओड़ेआ, अयोध्या गी इ'यां नाश करी ओड़ेआ उ'नें। ते जेह्ड़े ओह्दे मंत्री ही राजे रघु दे, ओह् बन्ने ते लेई गेआ जंगल दे विच। दूर जाइयै दिखदा रेहा, पता ते है ही कि राजा रघु इन्ना शूरवीर ऐ। जिसलै राजा रघु दूए दिन घर आया ते उ'नें दिक्खेआ अयोध्या पूरी तैहस नैहस कीती दी, खून खराबा होई गेदा, सारे लोक लहू लुहान होए दे। राजे रघु ने अपनी रानी गी पुच्छेआ कि कु'न करी गेआ? आखन लगी, "कोई 10 मूंहें आह्ला ते 20 बाह्में आह्ला राक्षस आए दा। ओह्दे 10 सिर हन ते 20 बाहां। ओह् राक्षस आए दा हा, सारी अयोध्या च हाहाकार मचाई।" राजे रघु ने आखेआ, "ओह् रावण।" अच्छा। राजे रघु ने उसलै प्रतिज्ञा पाई, धनुष बाण लेआ, धनुष दे उप्पर तीर चाढ़ेआ। उ'न्नै आखेआ, "जे मी सारी उम्र ब्राह्मणें दी सेवा कीती दी ऐ, सारी उम्र गऊ दी सेवा कीती दी ऐ, ते जेह्ड़ा तीर छड्डन लगा, एह् तीर उसलै वापस आग जिसलै रावण गी मारियै वापस आग, इ'यां तीर वापस नेईं आग। इन्ना डरदा हा रावण राजा रघुकुल। जिसलै तीर छोड़ेआ, ओह् तीर रावण दे पिच्छे लग्गा। आखदे रावण दौड़ेआ लंका च, अग्गे अग्गे पिच्छे पिच्छे तीर आवा दा। रावण ने हजारां तीर चलाए उस तीर गी कट्टने लेई। महाराज जी, ओह् तीर सिद्धा रावण गी मारने लेई आवा दा। रावण कोलू अस्त्र शस्त्र मुक्की गे, लड़दे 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 रावण दे हत्थ खड़े होई गे। फिर रावण 14 लोकें च नट्ठा राजे रघु अग्गे। 14 लोकें बिच नट्ठा कि कोई जना मेरी रक्षा करो, कोई जना मेरी रक्षा करो। महाराज जी, राजे रघु दा छोड़े दा तीर रावण दे पिच्छे लग्गे दा, आखन लगा, "हून तुगी छोड़ंग नी।" आखदे रावण मंदोदरी आखा दा, "हून कौन मिगी बचाए?" ते मंदोदरी आखदी, "शंकर भगवान कोल जा, ओह्दा भगत आं तूं, शिव जी तुगी बचाई सकदा ऐ, भोले बाबा तुगी बचाई सकदा ऐ।" ते रावण जेह्ड़ा ओह् शिव जी दा भगत ऐ। रावण फिर उसलै कलाश उप्पर जंदा, शिव जी दे चरण फड़दा। तां रावण सारें गी, राजें गी तंग करदा हा, पर दिक्खेआ कुतै अयोध्या औंदे उसी, अयोध्या डरदे गै नेईं औंदा रावण। आखदे शिव जी कोल गेआ, शिव जी दे पैरें हत्थ पेआ, "भोले बाबा, मिगी बचाओ, मैं थुआड़ा भगत आं, मैं थुआड़ी पूजा करना।" शंकर भगवान दे चरणें जिसलै डिग्गा, ते उन्नै आखेआ, "केह् गल्ल ऐ?" उन्नै आखेआ, "राजे रघु ने तीर छोड़े दा, मिगी मारने गी आवा दा। इस तीरा कन्नै मेरे सारे शस्त्र मुक्की गे न, एह् मिगी मारने गी आवा दा ऐ।" शंकर भगवान ने हत्था बिच्चों तीर फड़ लेआ, राजा रघु दा तीर हत्था च फड़ लेआ, जेह्ड़ा रावण गी मारन जा दा हा। रावण गी अपने पिच्छे कर लेआ। शंकर भगवान ने आखेआ, "जा रावण, अज्ज दे बाद च तुगी बी बचाई ओड़ेआ, तुगी बी बचाई ओड़ेआ, पर अज्ज दे बाद च जिसी मर्जी तंग करेआं, पर अयोध्या निं जायां। जिसलै तू अयोध्या गेआ, उसलै तेरी मौत होई जानी।" रावण आखन लगा, "मैं भुल्लियै बी अयोध्या निं जांग।" उसलै शिव जी ने आखेआ, "जा, जिसलै बी तू मुड़ियै तुगी घमंड औग, मुड़ियै तू अत्याचार करगा, इस्सा तीरा कन्नै तेरी मौत होनी। जिसलै बी तेरी मौत होग, इस्सा तीरा कन्नै होनी जेह्ड़ा राजे रघु ने छोड़े दा। एह् तीर तेरी मौत ऐ, इसी सांभियै रक्खेआं।" रावण ने शिव जी कोलू ओह् तीर लेआ, आखे दा हा कि तेरी मौत जिसलै होनी ऐ, इस्सा तीरा कन्नै होनी, इ'यां तेरी मौत निं होनी। आखदे नी, रावण ने काल खट्टा कन्नै बन्ने दा हा, तीर खट्टा कन्नै बन्ने दा हा। राजे रघु दा जेह्ड़ा तीर हा ना, ओह् पावे कन्नै बन्ने दा हा, क्योंकि शिव जी ने आखे दा हा, "तेरी मौत गै इस तीरा कन्नै होनी।" ओह् ते शिव जी ने बचाया उसी। पर जिसलै तू मुड़ियै आतंक मचागा, जिसलै तू मुड़ियै अपने खट्टा दे कन्नै, अपने पलंग दे कन्नै तीर गी छपाले दा, भाई मरना गै नेईं। जिसलै उस रघुवंश विच राम जी आए, भगवान आए, रावण ने फिर उसलै आतंकवाद मचाई ओड़ेआ। गवें दा वध करदा हा, गौशाला गी अग्ग लाई ओड़दा हा, ब्राह्मणें दी बस्तियें गी अग्ग लाई ओड़दा हा, वेद शास्त्र फूकी ओड़दा हा, गवें गी फूकी ओड़दा हा जींदियें गी। इन्ना पापी बंदा हा। भई मी ते मरना गै निं, तीर शिव जी ने आखे दा इस्सा तीरा कन्नै मरना, मी पावे कन्नै बन्ने दा। पावे कन्नू मेरे कन्नू कु'न तीर लेई जाग? जिसलै फिर आतंक मचाया, फिर राम रावण दा युद्ध होया। राम ने टिल्ल मारी ओड़ी, लेकिन राम कोलू रावण नहीं मरा। सारे अस्त्र चलाई ओड़े राम ने, रावण नहीं मरेआ। जिसलै रावण नहीं मरेआ, उसलै फिर राम ने विभीषण गी लंका जलाए। राम ने विभीषण गी पुच्छेआ, "विभीषण, एह् कि'यां मरग? मी ते कोई शस्त्र छोड़ेआ गै नेईं जेह्ड़ा इसी मारने लेई, पर एह् ते मरा दा गै नेईं।" उसलै विभीषण ने आखेआ कि शंकर भगवान ने एह् गल्ल आखी दी ऐ, जेह्ड़ा तेरे पड़दादे ने तीर छोड़े दा ना राजे रघु ने, उस तीर कन्नै इन्न मरना ऐ, होर एह्दी मौत कुसै कन्नै होनी निं। ते राम ने पुच्छेआ, "ओह् तीर कुत्थै ऐ?" उन्नै आखेआ, "रावण ने तीर अपने खट्टा दे पावे कन्नै बन्ने।" गे लंका च, पर हून घर कि'यां जाना? हून मी ओपरा बंदा अंदर कि'यां बड़ी सकदा? अंदर बड़ने लेई ते कुछ चाहिदा। हनुमान जिसलै गे ना लंका च, ते रावण ते राम दा युद्ध चला दा हा, हनुमान लंका गे ते दोस्ती बनी गेई। बड़े बड्डे दोस्ती, हत्थ दिक्खन लगी पे। जिसलै हत्थ दिक्खन लगे, पूरी पूरियां गल्लां स्हेई दस्सन लगी पे। गल्ल चली गेई मंदोदरी कोल, भई लै भई कोई पंडत आए दा, हत्थ दिक्खा दा, पूरी पूरियां गल्लां दस्सा दा, ते इ'यै लेह् बंदे गी, चमत्कार गी नमस्कार ऐ महाराज जी। चमत्कार गी हत्थ दिक्खने आह्ला बंदा होना चाहिदा, ते फिर दिक्खो कि'यां लैन लगदी। आखन लगे, "कोई पंडत आए दा, हत्थ दिक्खा दा, पूरी पूरियां गल्लां स्हेई दस्सा दा।" मंदोदरी आखन लगी, "फिर उस पंडत गी मेरे मैह्लें च बुलाओ।" ते हनुमान गी जिसलै मैह्लें च लेता, आखन लगी, "दिक्खो मेरा हत्थ, कि मी सुहागन रौह्गी जां में विधवा होई जागी।" उन्न आखेआ कि पैह्ले मिगी उस कमरे च लेई चल जिस कमरे च रावण सौंदा, फिर तेरा हत्थ दिक्खना। जिसलै हनुमान गी उस कमरे दे अंदर लेता जित्थै रावण दा पलंग हा, उत्थै दिक्खेआ ते रावण ने पावे कन्नै तीर बन्ने दा। हनुमान ने ओह् तीर गेआ ते वापस आया। ओह् तीर राजे रघु राम गी दित्ता, राम ने ओह् तीर चलाया ते फिर रावण मारेआ, फिर रावण मारेआ। इत्थूं पता लगदा कि रावण गी ते रघु ने मारी ओड़े दा, ओह् ते शिवजी दी बजह कन्नै बचे दा। रघु इ'यै लेहा राजा। तां अदूं दा चले दा कि रघुकुल रीत सदा चली आई। रघु इन्ना शूरवीर राजा, इन्ना प्रतापी राजा, इन्ना उसदा वंश, सूरज वंश उप्परा रघु वंश चली पेआ।